मटिआरी शहर ऐं आसपासि जे इलाइक़नि में बरसाति तबाही मचाए छॾी आहे गुज़िर राति खां जारी वफ़ेकफे सां बरसाति रोडनि रस्तनि ते पाणी जा तलाउ ठही विया में बोरी जड़ी सूरत हाल पैदा थी वई आहे केतिरा ई कचा घर रही पइजी विया आहिनि गुज़िरियल ॾींहं छह वॻे खां वठी शुरू थियल बरसाति अञां ताईं जारी आहे जंहिं शहर ऐं आसपासि जा हेठां वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया होॾां पहाड़ी वारनि इलाइक़नि में कचा घर पिणु रहण जा इतलाउ मिलिया आहिनि सिहत खाते जे इतलाउनि मुताबिक़ घरनि जूं छतियूं खणणु सभु सत माण्हू पिणु ज़ख़्मी पिणु थिया आहिनि जॾहिं त वसकारे सभु मटियाई जा मुख्य दाख़िली रस्ता ऐं सरकारी ऑफ़िसूं पाणी हेठि आहिनि तालका अस्पताल पब्लिक हेल्थ डी एस पी ऑफ़िस मठियाई थाणो तालीम खाते जी आफ़िस समेत ॿियनि ऑफ़िसनि में बि बरसाती पाणी बीहजी रहियो आहे